ख्वप अथवा भक्तपुर ऐतिहासिक, पुरातात्विक नापं सांस्कृतिक सम्पदां जाःगु थःगु हे कथंया महत्व दुगु छगू नगर। नेवाःतय्गु बाहुल्यता दुगु थ्व पुलांगु नगरय् थीथी कथंया जात्रा नापं ऐतिहासिक व सांस्कृतिक ज्याझ्वः नं न्ह्याका वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् अन्न नापं स्वापू दुगु बुरांज्या अथवा बोलाज्या नं न्ह्याका वयाच्वंगु दु। बुरांज्या न्यायेकेगु झ्वलय् दकलय् न्हापां वा ल्ययेगु ज्या जुइ। वा ल्यये धुंकाः वा दायेगु याइ। वयां लिपा वाता तयेगु न्ह्याकी। वाता तयेगु धइगु चाकःखेरं सु तयाः उकिया दुने वा तइगु खः। वा व सुया तंतं तइगु ज्यायात हे वाता तयेगु धाइ। सु ततं दक्व वायात सुं त्वपुयाबी। वाता तयाः थुगु दिंया ज्या क्वचाय्की। वाता तःगु बिजोड दिं लिपा अथवा न्हय्न्हु, गुन्हु वा 11न्हु लिपा बुरांज्या न्यायेकी। बाजं खलकं बुरांज्या यायेगु दिं सुथं न्हापां नासः द्यःथाय् वनाः बाजं थायेगु याइ। वयां लिपा सकल जानाः बुरांज्या यायेत माःगु दक्व हलंज्वलं ज्वनाः बाजं खलः सहित बाजं थानाः न्ह्याइपुसे च्वंक थीथी लँपु जुयाः बुँइ वनी। बुँइ थ्यने धुंकाः सकल जानाः वाताया सु लिकाइ। वा खासे, वा खासे धातां वातां सु लिकाइगु नापनापं वा नं लिकाइ। वाताय् तयातःगु सु लिकानाः कलिचिनीत सकलसित इनाबी, अले उगु सुयात तुतिं न्हुइ मज्यू धाइ। थ्व हे हुनिं यानाः सुयात तसकं ध्यान तयाः कायेगु बीगु याइ। घेमः नं लिकानाः छगू थासय् तइ। वाताय् च्वंगु वा फुक्क लिकाये धुंकाः वायात खिनाः गनेद्यःया प्रतीक कथं किसि छ्यंया आकार वय्‌की। थ्वँ दुगु स्वमायात भैलद्यः कथं नाली। वाय् महाद्यःया प्रतीक कथं त्रिशूल धकाः प्यता कछिं तइ। वाय् ग्वंगःचुलि स्वां, लालुपाते स्वां, क्वकाचा स्वां, लान्थुकु स्वां, केरामा, तुमा, धुजा छाइ। अथे वाउँसे च्वंगु नापं थीथी स्वां व ह्याउँगु धुजा धइगु बुंगद्यःया रथया प्रतीक कथं नाली। थथे बुंगद्यः नाप स्वापू दुगु जुयाः हे बुरांज्या यायेगु इलय् बुंगद्यःया जात्राया वर्णन यासें म्ये हालीगु खः। ज्वरय् यानातःगु थीथी समय् व थीथी नसा ज्वलं नं छाइ। दकलय् न्हापांया समय्‌ब्वयात मराप्वः बजि धाइगु खःसा मराप्वः बजियात छगू कापतय् प्वःचिना तइ। वयां लिपा वाय् बुरांज्या ग्वसाः ग्वःगु छेँथुवापाखें विधि कथं पुजा याइ। थुगु बुरांज्याय् ज्येष्ठ बहादुर गयुँजुं पुजा यानादीगु खः। पुजा यायेगु झ्वलय् मंगल धुन तकं धायेगु याइ। वा दुथाय् सुया हे खिपः दय्‌काः नं तइगु खः। न्हापा न्हापा बुंगद्यःयात ताहाया म्हय् तयाहःगु न्यंकं बाखं दु। उकिं नारायणद्यःया प्रतीक सुया खिपः ताहा कथं दय्‌का तइ। उकियात पञ्चामृत धकाः धौ, दुरु, साखः, घ्यः, कस्ति नं छाइ। थ्व बुरांज्याया इतिहासया बारे संस्कृतिविद् ओम धौबर्देलया धापू थथे दु। बुरांज्या नाप स्वापू दुगु ऐतिहासिक पक्ष धायेगु खत धाःसा नेपाल मण्डलया थ्व थाय् न्हापा थ्व छगू तलाउ खः। चोभारया गल्छी थाना चाहिँ कातेयंगः थ्व थासय् मनू च्वने जिये धुंकांसेंलिसें हे थानायापिसं बुँज्या याये सःगु खः। व बुँज्या याये सःगुया व हे सन्दर्भखय् लिच्छवि राजा नरेन्द्रदेव प्रथमया समयखय् छकः नाग फुकं चाहिँ आसन दय्‌कः गोरखनाथ चाहिँ व आसनय् च्वंच्वंबलय् जलवृष्टि मजूबलय् यदि चाहिँ कामरूप कामाख्या अया व थौंकन्हय् आसाम, इन्डियाया आसामय् च्वंम्ह करुणामय द्यःयात चाहिँ थाना हये फत धाःसा थाना च्वंच्वंम्ह गोरखनाथ चाहिँ थः गुरु वइबलय् चाहिँ व अवश्य दानी। व दानीकिं चाहिँ नागत फुकं चाहिँ स्वतन्त्र जुइ, स्वतन्त्र जुलकिं चाहिँ थां अवश्य वा वइ। अय् जुया चाहिँ थाना गय् यानाः जिला करुणामययात हये माल धकाः जुजु नरेन्द्रदेव अले तान्त्रिक बन्धुदत्त आचार्य व ललित किसान स्वम्ह चाहिँ कामरूप कामाख्या वंगु धायेगु झीसं न्यंतयागु दु। अले अनं वंघानिं चाहिँ जुजुया कान्छाम्ह काय् हे चाहिँ करुणामय जुयाच्वना। अले अय् जूबलय् चाहिँ जुजुयात चाहिँ गय् चाहिँ मानय् याउ, जुजुया काय् ला ब्यः हइ मखु। अय् जूबलय् चाहिँ व जुन चाहिँ तान्त्रिकं चाहिँ जुजुयात छगू चाहिँ गजू रोगं बिल धाःसा प्वासे, न्ह्याबलें प्वासेपति रोग। व प्वाः स्यास्यां स्यास्यां जुजु चाहिँ च्वंगं च्वने मफुत। च्वने मफुबलय् अमिसं चाहिँ जुजुत हे चाहिँ छगू गजू खबर वाना धाःसा नेपालं चाहिँ स्वम्ह तान्त्रिकत चाहिँ थाना वयाच्वंगु दु। व तान्त्रिकतय्सं वासः यंगः चाहिँ आमुक चाहिँ जुजुयागु चाहिँ प्वास्यागु लांक बी फु धयादिया चाहिँ व खबर थ्यंघानि जुजुं चाहिँ व स्वम्ह तान्त्रिकतय्त सःतल। स्वम्ह तान्त्रिक धायेगु नरेन्द्रदेव व बन्धुदत्त व ललित किसान। अले अनं चाहिँ बन्धुदत्त आचार्यजुं छु यात धाःसा थःगु न्हाय्पनय् थय् थय् कुति कुति यंगः व खिति वःगु दनि, व खिति गुलुगुलु वःगुपति चाहिँ जुजुयात नकल। जुजुं चाहिँ व वासः नःबलय् थःगु रोग लान। रोग लांबलय् जुजुं चाहिँ छगू छु धाल धाःसा छम्हसं चाहिँ जिगु रोग लांक बिल, छम्हसं छु फ्वना व जिं ब्यु धाःबलय् खः ला धाल खः। स्वकः तक खः ला खः धायेनि, अय्सा चाहिँ छिम्ह कान्छाम्ह काय् जिमित माल धाःबलय् जुजु चाहिँ एकदमै चाहिँ झसंक वान। मखु ला, तर चाहिँ व वचनया कारणं व कान्छाम्ह काय् बिहल। गुम्ह कान्छाम्ह काय् चाहिँ झीसं थौंकन्हय् यलय् चाहिँ दाछिया छकः दच्छि तक दकलय् ताहाकःगु पुजा यायेमाः, जात्रा यायेमाः करुणामय खः। व करुणामय द्यः थाना वयानिं थः गुरु वये धुंकानिं गोरखनाथ चाहिँ दंगः चाहिँ नमस्ते याःगु टाइमय् नागत फुकं दं वल, नाग दं वःबलय् थाना वा वल। व वा वःगु गजू किसिमया उबलय् वा वल धाःसा वबलय् वा धायेगु, व वा थुलि थन वृष्टि जुल कि अन्न चाहिँ थन उलि बांलाक उत्पादन जुल कि छगः छगः अन्न धायेगु एक एक हात दउ अन्न। व जाकिगु छगः हे एक हात दउ। यदि व छिं जाकिगु स्वये माल धाःसा अन चाहिँ चांगुनारायण देगलय् नं व जाकिगुयागु चाहिँ नमुना तयातःगु दु। खपदेयागु चाहिँ तःमारी त्वालय् भलिदेउखय् नं व जाकियागु नमुना तयातःगु दु। अले अय् जुयाः व जाकिगु छगः मानेबलय्, जाकिगु छगः चाहिँ बुकेबलय् भ्वछिं सिधा जा नयेत का धाः। अय् जुयाः झी थौंकन्हय् चाहिँ जा नयेत छु धायेगु सेला, जा तये ला धाइगु, जा ताये ला धाइगु। ग्व छगः जाकिगु छगः तंगः तंगः जाकिगु नये दउ व टाइमय् मच्छिन्द्रनाथ वःगु इलय्। अय् जुयाः जा तायेगु धकाः अथे तक नं नेवाःतय् चलनय् जा तायेगु धायेगु चलन दु। हला, व हे सालय् नरेन्द्र देवं चाहिँ हौ व वा जुन चाहिँ वाकी वा जा खः, उबलय् लिसें चाहिँ थ्व हाकुवा तयेगु चलन वःगु खः धायेगु छगू ऐतिहासिक पक्ष नं दु। अले मेगु छगू ऐतिहासिक पक्ष छु दु धाःसा न्हापा न्हापा झीथाय् थ्व मौखिक इतिहास नं खः थ्व। झीथाय् न्हापा यक्व हे आक्रमणत जूगु दु। मुसलमानतय्सं झीथाय् आक्रमण याःगु दु। अले पाल्पायाम्ह मुकुन्द सेनं आक्रमण याःगु दु। लास्टय् वल धाःसा झीसं याःगु पृथ्वीनारायण शाहनं तक झीथाय् आक्रमण याःगु दु। व प्रत्येक आक्रमणके नेवाःतय्त चाहिँ थनां नं थं छ्वयेगु लागि थमिगु चाहिँ बुँइ च्वंगु वा चाहिँ फुक्कं खतम यायेमाः धकाः प्रत्येक पल्ट व देशय् दुने आक्रमण याये हां थ्व बुँइ गन चाहिँ मनूत मरु, व थन चाहिँ एकदम चाहिँ धान, एकदम चाहिँ वा गुपति चाहिँ लाय् ज्यू वात दनि, व वा हे फुक्कं लय लय उबलय् याःपुं चाहिँ व शासकतय्सं, आक्रमणकारीतय्सं धाये छगू भाषां, अमिसं चाहिँ व वा फुक्कं चाहिँ हाकुत्यं तकल जुयाच्वन। अले अथें हाकुत्यं तकल, तरकारी नं फुक्कं हाकुत्यं तकल, बुँइ च्वंगु नये ज्यू फुक्कं खः, हला? झीपुया फुक्कं चाहिँ जंगलय् जंगलय् दुने बिस्युं च्वंगु जुयाच्वन, अमिसं आक्रमण याःगुलिं। लिपा अपुं चाहिँ आक्रमणकारीत वाने धुंकाः नि झी चाहिँ जंगलं पिहां वल, थःगु छेँ स्वल, छेँ फुक्कं चाहिँ झौ जुयाच्वन। बुँइ स्वल, बुँइ च्वंगु नं वा फुक्कं तरकारी फुक्कं हाकुत्यं तल। ओहो, अ छु नयेगु? झी छु नये माली? थ्व हे वा नये जिल धकाः गु व सु दनि, वाखय् हाकुत्यातःगु सुत बिस्तारं बिस्तारं व सु चीक वा दय् दय् थेकं नाय् स्वल। थेकं चाहिँ स्वःबलय् हाहाखुसे च्वन। थ्व नये जिल मजिल, अ भगवानं झीत ब्यूगु थ्व हे जुल, मेगु नयेगु छुं हे मत, थ्वसां नये माली का धकाः व दाय्क, व जा दाय्क नःबलय् अथवा जा बुक नःबलय् व जा झन सात हां। अय् जूबलय् चाहिँ अर्को सालंलिसें थमं तुं चाहिँ वा लय, वा तपुया यात हां। व हे वा तपुया याःगु चाहिँ थौंकन्हय् चाहिँ बुरांज्या खः धायेगु चाहिँ छगू मौखिक इतिहास नं दु। थ्व फुक्कं खँयात यदि स्वयेगु खत धाःसा, थ्व ऐतिहासिक पक्ष स्वयेगु खत धाःसा, नेवाःतय् बुलाज्या याःगु अथवा चाहिँ बुरांज्या याःगु नरेन्द्र देव प्रथमयागु इतिहासलिसें स्वापू तयेगु स्वयेगु खत धाःसा, विक्रम सम्वत 500 चानचुनके चाहिँ नरेन्द्र देव जुजु जूगु खत धाःसा, 1500 वर्ष थ्व पुलांगु झीगु प्रविधि खः, अथवा चाहिँ ऐतिहासिक पक्षं 1500 वर्ष पुलांगु चाहिँ झीगु छगू परम्परा खः। उकिं थ्व परम्परायात ऐतिहासिक रूपं नं झीसं चाहिँ थःगु पुलांगु, अले छगू झी नेवाःतय्गु न्हापांलिसें यं वयाच्वंगु छगू परम्परा खः धकाः झीसं थुकथं नं झीसं धाये छिं। पुजा क्वचाय्काः ग्वाहालि वःपिं सकलसित समय् नकेगु याइ। समय् नकेगु क्वचाय्काः बुरांज्या याःथाय्या स्वां क्वकयाः भिंचायात बी व सगं तिकी। नापनापं सकलसित सगं तिकी। थुगु हे इलय् बुरांज्या यानाः लिहां वनेत धकाः खमुइ वा तयेगु नं याइ। वा, सु व स्वांसिं नं खमुइ तइ। खमुइ वा कुबिया यंकेत दक्व मिले याइ। तसकं हे बांलाः जु। वा मखाने यानाः धन्दा का जि। उसी दनि, झीगु नेपाली दसय् ला धाःथें जू। दसु, उलं चाहिँ दक्व फुक्क नं थन हे लाइगु खः। व न्ह्यलंले चाहिँ। बुरांज्या यायेगु झ्वलय् नौ, भां, चालं, लामा व चिं यानाः न्याखलःयात थीथी कथंया दान बी। अथे जुयाः थुगु बुरांज्या याःगु इलय् लामा उगु बुँइ वयाः दान काः वःगु खः। लामायात भूमि दान धकाः दान बीमाः। थीथी दान धकाः बीगु जूसां दान धाःसा अन्न हे बीगु खः। थुगु बुरांज्या याःगु इलय् लामायात सःताः बुँइ हे प्रत्यक्ष दान बी। धर्म दान नं ब्यु, सत्य दान नं ब्यु, मन दान नं ब्यु। थुसी जितः छिं साप जिके दुःख ब्यू जुल नि। छिं याये मखु ज्या छुं हे मयाये। छिं याये मखु ज्या छुं हे मयाये। अय्‌जूगुलिं जिं थुसी छितः मब्यू मजिसे मखु। तर मब्यूसां पाप वल धायेपति मजित याये। पाप याये तसकं छुं हे जुइ मखु। छिं पाप ति लाइ धाये छुं हे मखु। जिगु धर्म नं जिके दः का। जिं नं चाहिँ व उलि चाहिँ नात थाना लाइ चाहिँ जिं मिथाय् लाका बियागु दः। च्वःच्वः बच्वः दक लाःगु दः। च्वःच्वः बच्वः दक लाःगु। व नं जि हुँ छेँ दा, हुँ का, हुँ न्यता छेँ, हुँ न्यता जव जिमि काका मिस्यागु का। छेँ जिगु का हो। अथे जिं नं सिमन्ति कं जव पाके लाता। छि सिमन्ति कंबलय् जव, छि छु लसा, सिमन्ति भर न्ह्यः जवबलय् इउ लाता। जिमि काका मास्यां फ्वं हल का अले। फ्वं हल, अले जिं नं आः नं दक्व जक फ्वं छ्वया। अले फ्वं छ्वया बाइ देपता दे, हुँ देगः मन्या देगलय् न्यंगा बाइ फुक्क हानं स्वता। छन्ने देखे ला दक। लामा दाइ, यता म्ये छपु हालादिसँ का। जिं म्ये ला हाले सइ ला मसय्, जिमि जिबानं जितः चाहिँ थथे ल्हाः ज्वनाः स्कुलय् तयेगु दः। अले व याकःचा लकिं हालाः वइ, लिसे लिसे, लिसे लिसे वयेबलय् वय्‌नं हालाः च्वंगु दु। अय्, हाले, हाले मजिल ला। दाइ, दाइ। जिमि लामातय्‌त अमेरिकनत मज्यू। अझ म मानबहादुर तामाङ जु। लामा का। पिंगः च्वने का अले। प्वँ फाय्‌ता, प्वँ फाय्‌ता पिंगः च्वने का। वने खः, खः। धन्यवाद छित। धन्य, धन्य। परमेश्वर। धन्य धन्य प्रभु छिगु शरणय् वयादीगु। बुरांज्या यानाः लिहां वनेत दकलय् न्हापां भिन्चां खमु कुबीगु खः। खमुइ वा नापनापं थीथी स्वां, केरामा, तुमा, धुजा नं तइ। मुक्कं 16 म्हेसिनं खमुइ हाकुगु वा कुबिया यंकूगु खः। इलय् ल्यं दनिगु सुयात हाकनं दाइ। अले कुबिया यंकाः नं ल्यं दनिगु वा मुंकेगु याइ। दक्व सुयात बँय् पायेगु याइ। ल्यं दनिगु वायात नं कुबिया यंकी। बाजंखलः सहित लँ धुच्छि बाजं थानाः वा लस्करं कुबिया यंकी। वा कुबिया यंकीगु झ्वलय् लँय्, दोभानय् द्यःपाः नाप भूत, प्रेत आदि दइगु विश्वास यानाः जिपिं वये धुन, जिमित लँ चिला बिया धकाः बुरांज्याया म्ये हालीगु याइ। बुरांज्या याना वःगु पुचलं न्ह्याइपुसे च्वंक ख्वपया थीथी थाय् जुजुं प्याखं ल्हुयाः लिहां वनी। बुरांज्या याना वःपिन्त स्वयेत चुकय्, लँय्, त्वाःत्वालय् लस्करं मनूत च्वनाच्वनी। यानाः कुबिया हःगु हाकुगु वा ज्येष्ठ बहादुर गैंजुया त्वाः जेलाया गनेद्यःया न्ह्यःने प्वंकी। वा प्वंकेगु थासय् छेँया नकिंपाखें बँ इलाः सुचुकुचु याना तयेमाः। दकलय् न्हापां खमुइ वा कुबिया हःम्हेसिनं खमु क्वय् मततले मेपिन्सं तये मज्यू। दकलय् न्हापा वा कुबिया हःम्ह भिन्चां हे दकलय् न्हापां वा प्वंकीगु खः। भिन्चाया खमुइ च्वंगु न्हापा तःगु मरापु बजि दकलय् न्हापां लिकाइ। वयां लिपा खमुया वा, केरामा, स्वांसिं आदि दक्व नं लिकाइ। केरामा आदि वा प्वंकीथाय् थना तइ। वयां लिपा सकलसिनं नं खमुइ तया हःगु दक्व प्वंकी। वा प्वंके सिधये धुंकाः बुरांज्याया निंतिं वःपिन्त छेँय् ज्वरय् यानातःगु कथं भ्वय् नकाः बुरांज्या क्वचाय्की। कन्हय् खुन्हु सुथय् वा द्वँय् तयातःगु स्वांसिं, केरामा, तुमा दक्व लिकाइ। अले छेँया नकिंजुं नीलः हाः यानाः वा खिनेगु याइ। वा खिनेगु झ्वलय् बुरांज्या याःथाय् दकलय् न्हापां तःगु ब्व मराप्व बजि लुइकाः सकलसित इनाबी। मराप्व बजियात नारायणद्यःया प्रसाद धकाः सकलसित इनाबी। मराप्व बजि कायेमालाः हे उगु लागाय् च्वंपिं स्थानीय मनूत अन मुनाच्वनी। थ्व खुन्हुनिसें न्हियान्हिथं वा पायेगु याइ।